बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सोन्या जेजू ख्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सोबे आसो. जेजू ख्रिस्ताची म्हज्या मोगाळ बाबानो भयणीनो मोगाळ भुरग्यांनो परत एक नवो दीस आमकां आमच्या सुम्यान फोव केला. आयचो दीस शुक्रार आणि सुम्याच्या पाशाराचो दीस आणि ह्या दिसा आमकां सुमी बरी भलायकी बसयता, बरें जिवीत बसयता, नवें जिवीत बसयता. पूण जर तर आमकां बरी भलायकी जाय, नवें जिवीत जाय, सुख संतोष आमकां जाय, आमी खालते जावंक जाय. सोम्या जर ती तुजी खुशी जाल्यार म्हाका तूं घोड कर म्हणल्यार त्या खालत्यापणान ताचे समोर वचूंक जाय, दिंडीर आमी पडोवंक जाय. जायते मोठी बोर भयणीनो आमी खालते जावंक ल्हान जावंक आमी सुकोवन पडल्या. आमच्या व्हडपणान आमच्या हातान आमी जियेल्या. सुम्याची खुशी न्ही म्हजीच खुशी जावन आमी आशिल्ल्या. तर ह्या सर्व गणिताचो उल्हास करया. सुम्याचे आणि पेल्याचे बोक्सने बाबा सांगता म्हणया हांव बाकी जर देवा आणि हांव बडा जुन्या सांगता मनान चिंतून तोंडानुसार वायट धरून आनी बरें सोडून हांवें जायतीं पापणां केल्या. हो म्हजो अपराध, हो म्हजो अपराध, हो म्हजो बोवड अपराध. ह्या बसत बगे वचनाच हांव काल बरयेक सगळ्या देवतांनी भोगता आणि तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सर्वेश्वरा देवा लागीं विनंती करात म्हणून प्रार्थना मागता. सर्व परमेश्वर देव आमची काकूट करू आणि आमची पातकां बक्षून आमकां सजनाच्या जिवितांत पावो. तर सदांच सड आणि सड मनान आणि मोगान तुझी भक्ती करून आमकां शिकय. हे आमी मागता आमच्या सुम्या तुझ्या पुता जेजू ख्रिस्त वरवीं तो करो दे. तुझे सुम्या पवित्र आत्म्याचे खुणांची येता जोड सदैता ससनाच्या ससना. रायाच्या दुसऱ्या पुस्तकांतले वाचा. सिदकियाचे राजवटीच्या 9व्या वर्सा 10व्या महिन्याच्या 10व्या दिसा बाबिलोनाच्या राया नेबुकदनेझरान आपल्या सगळ्या सैन्यासोबत जेरुसलेमाचेर दाड केली आणि शहराक वेढो घालो. ताणें शहराच्या बंदुकीच्या वेढ्याचो पणटी बांदल्यो. शहरांतलो वेढो सिदकियाच्या 11व्या वर्सापर्यंत उरलो. 6व्या महिन्याच्या 9व्या दिसा शहरांत पडिल्लो दुकोण कठीण जालो आणि लोकांक कांय खाण मेळ्ळें ना. तेन्ना तांणी शहराच्या पागाराक गुराक केलो. राय आनी सगळे ताचे सैनीक रातच्या वेळार रायाच्या उधाने लागीं 2 पागारांमदीं आशिल्ल्या दारांतल्यान भायर गेले. कल्दीयकारांनी शहराक वेढो घाल्लो देखून ते आरबाचे वाटेन गेले. पूण कल्दीयकारांचे सैन तांची फाट धरून गेले आणि रायाक जेरिको लागीं मैदानांत धरलो. ताच्या सगळ्या सैनिकांनी ताका सांडलो. ताणें रायाक बंदीबनान करून रिबलांत बाबिलोनाच्या रायाशी मारलो आणि तांणी ताका शिक्षेक मुखार केले. ताणें जरकियाच्या पुताक ताच्या सगळ्या मुखार जिवेशी मारले. उपरांत ताणें झेदेकियाचे दोळे कोंकून काडले आणि ताका सांखेनी
बांधून बाबिलोनाक व्हेलो. 5व्या महिन्याच्या 7व्या दिसा बाबिलोनाच्या राया नेबुकदनेझराच्या 21व्या वर्सा अंगरक्षकांचो अधिपती नेबुजारादान बाबिलोनाच्या रायाचो प्रतिनिधी कसो जेरुसलेमाक आयलो. ताणें सर्वेस्पराचें मंदीर रायाचे लावले आनी जेरुसलेमांतली सगळीं घरां वासून जाली. हर एक व्हड घराचो उज्यान नाश केलो. उपरांत अंगरक्षकांच्या अधिपती सोबे आशिल्ल्या कांदे सैनिकांनी जेरुसलेमाची भोंवतणीची बागाड कुसतयली. उपरांत अंगरक्षकांचे अधिपती नेबुजारादान जेरुसलेमांत उरलेल्या लोकांक आनी सुतार्यांक बंदिवान करून बाबिलोनाक व्हेले. पूण देशाच्या थोड्या दुमड्यांक अंगरक्षकांचे अधिपती नेबुजारादान धकामळ्यांनी आनी शेतांनी काम करून सोडलें. देवाचें उतरायलें. तुका हांव विसरत जाल्या जी म्हजी घटना. तुका हांव विसरत जाल्या जी म्हजी घटना. अभिमानाचे न्हय कळी रडलेल्या नैतळीच्या लोकांचे ओंकाळावन आमची विणी. तुका हांव विसरत जाल्या जी म्हजी घटना. आमकां गुलाम करलेले ते गायना विसरले. आपणाकच खुशाल करच्याक ते हे गीत गाया म्हणटले. तुका हांव विसरत जाल्या जी म्हजी घटना. तुका हांव विसरत जाल्या जी म्हजी घटना. सर्वेस्पर तुमचे सोबे आसो. मातेवा परमणी जेजू क्रिस्ताची शुभ वार्ता. दोंगरार तावलून जेजू सकला देंवतस व्हड व्हड लोकां जमेन ताच्या फाटल्यान गेले. तवळ एक कोडकार येवन ताच्या लागीं मुखार सरपडलो आनी म्हणलो, सैबा तुका मौन असल्यार तुज्यान म्हाका नितळ करूंक जाता. जेजून आपलो हात विस्तारून ताका पडलो आनी म्हळें, म्हाका मौन आसा, नितळ जा. तशेंच ताचें तोंड नितळ्ळें. तवळ जेजून ताका सांगलें, पळय, हें कोणाकी सांगू नाका. शिदा याजका लागीं वचून तुका दाखय आनी तूं नितळ जाय म्हूण सुमेस्तान रुजवत मेलच्याक मोइजेन फर्मायिल्ली काणीक भेटय. देवाची उतर हे वाकडी तुका क्रिस्ता.
जेजू क्रिस्तांनी म्हज्या मोगाळ बाबनो बेगिनो मोगाळ भुरग्यानो फाटल्या 2 हप्त्यांनी जर तर तुम्ही हर एक दिसाचो नियाळ हर एक दिसाचो नियाळ तुम्ही आयकतात तर वा दिसपट त्या पवित्र पुस्तकाचे तुम्ही वाचतात तर फाटल्या 2 हप्त्यांनी आम्ही जेजून दोंगरार दिल्लो प्रसंग आमी आयकलो माथ्या वाचोवांचेर 5 6 आणि 7 अध्याय आणि या 3 अध्यायांचे आमी नियाळ केलो भोव अपुरबायचे देवाचे उतर आमकां या अध्यायांनी मेळ्ळे आणि खंडीत जावन तुम्ही आयकलां जायतो लोक या जेजून दिल्ल्या दोंगरार दिल्ल्या प्रसंगाचेर प्रभाव जावन आपली जिणेतांनी बदलिल्ली आसा चरित्र आमी वाचल्या प्रत्येक जावन आमचो गांधीजी तो जेजून या दोंगरार दिल्ल्या प्रसंगाचो एक प्रभावित जावन ताची जिणेतांनी बदलिल्ली आसा 8 भागी ताणे ताच्या जिवितांत पाळिल्ल्यो आसा हें समजल्या चरित्र आमी वाचल्या मग आज आमी 8व्या अध्यायात आसा आणि थंयसर आमी सुविल्ल्या त्या शब्दांक आमी आयकता दोंगरार पावन जेजू सुटला देंवतस येदरुणासर जेजू दोंगरार आसलो आणि दोंगरार पावन ताणें शिकवण दिल्ली आज तो दोंगरार पावन देंवता आणि कितें जाता थंयसर व्हड लोकांचो असो पाटलाव करता मग दोंगरार पावन जेजून दिल्ली शिकवण भोव अपुरबायची आयकून आमकां खुशी जाली कित्याक जेजून जायपुरती आमकां शिकवण दिल्या शर्तां दिल्यात कितें करचें कितें करूं नजो म्हण ताणें आमकां सांगलां आणि अशें ती शिकवण इंग्लिशीन म्हणची जर आयडियल टिचिंग्स ऑफ द लॉर्ड म्हणजे भोव अपुरबायची शिकवण प्रिन्सिपल्स आमी म्हणटा वा एक डिरेक्टिव्स आमी म्हणटा वा रुल्स रेग्युलेशन्स आमी म्हणटा शर्तां आमी म्हणटा वा कंडिशन्स आमी म्हणटा नियम आमी म्हणटा आणि असली शिकवण जेजूची जावन आसली आणि ती शिकवण ताणें पाळोवंक आमकां सांगली पूण आज तो दोंगरार पावन देंवता आणि देंवल्ल्या वेळार ती शिकवण आमकां तो जियोंक शिकयता प्रत्येक जावन तसो जियेता आणि आमकां जियोंक शिकयता येदोर ताणें म्हणलें बक्षिया येदोर ताणें म्हणलें गूण करा येदोर ताणें म्हणलें बरेंपण हाडा आणि आज तो आमकां आज जावन 8व्या अध्यायात आमकां बरेंपण हाडूंक तो शिकयता समाधान हाडूंक तो शिकयता गूण करून आमकां तो शिकयता येदोर म्हणून आमी थियरी आयकल्ली आज आमी प्रॅक्टिकल लायफ आमी आयकता वास्तवीक जिवीत आमी समजता मनशापणान जियोंक आमकां तो आपयता दयाळाई मोग बोगसणे सोडदोड वांटूंक तो आमकां शिकयता भावन भयणीनो तुका आज कितें घडटा थंयसर शिकप आनी जिवीत कितें म्हण आमकां तो समजयता एक स्टुडंट एक विद्यार्थी आपले इंजिनियरिंग शिकप कॉलेजींत तो करता आणि त्या वेळार जायती थियरी तो शिकता पूण उपरांत ताच्या कामासाळांत वा तो कामाकडे गेल्ल्या वेळार थंयसर ताणें शिकिल्ल्यान सुद्दां उपयोग करचो ना थंयसर तो आणखी चड ताची क्रियात्मकता घालून थंयसर तो नवे जावन ह्या संवसाराक हाडटा आणि अशें ताका सांबाळ मेळटा ताणें केल्ल्या कामाचो पाग ताका मेळटा मात्र न्ही एक डाक्टर वा एक नर्स ताणें शिकिल्लें सकट थंयसर आसले थियरी तांच्या कामाच्या वेळार आणि काम करच्या वेळार ती प्रॅक्टिकल जावन ती दाखयतात वा जियेतात तशेंच एक सेमिनरिस्ट ताच्या सेमिनरीच्या जिवितांत जायते देवशास्त्र शिकता तत्वशास्त्र शिकता जायते बूक वाचता पूण एक याजक जाल्ल्या उपरांत हर एक दीस वास्तवीक जिवीत तो पळयता वास्तवीक लोकांक तो मेळटा आणि थंयसर तांकां तो बुजवून दिता तांचे कश्ट तो समजता तांकां तो साक्रामेंट दिता तांचे जिवीत कितें म्हूण तो जाणता आणि त्या प्रमाणे देवाचें उतर तांकां तो दिता आणि अशें बुजयता ताका भोवन भयणीनो आमची जिवीत घराळाई 2 संगतींनी आटोवन आसा एक थियरी आणि एक प्रॅक्टीस एक आयडियल एक रियालिटी आणि आज आमी पळयता थंयसर एक कोणाच्या पिडेचो कोणकार जेजू मुखार येता आनी म्हणटा सायबा म्हाका गूण कर तुका खुशी आहा तर म्हाका गूण कर तो म्हणना हांव कोणाच्या पिडेन गोडगोळटा म्हाका तुका गूण करूंक जायना न्ही तू एक राब्बी तू एक शिकवणदार तू एक देवाचो मनीस तुका गूण कशी शकता त्या देखून तू म्हाका गूण करनाय न्ही पूण थंय सांगना पण तो म्हणटा तुका खुशी आहा तर म्हाका गूण कर सायबानो आणि अशें जेजू आपले हात विस्तारून ताका पटलून धरता वा ताका आपडटा आणि थंयसर ताका गूण करता पण भयणीनो थंयसर
ताच्या खालतेपणान तो दिनगेर पडटा म्हणून पवित्र पुस्तक म्हणटा तो जेजू मुखार दिनगेर पडटा आनी खालतेपणान ताची मागणी तो करता सोम्या म्हाका तूं गूण कर जेजू म्हणटा म्हाका मन आसा आनी तूं गूण जाताय वा तूं गूण जालोय त्या सगळे तो पडकार गूण जाता आनी जेजू म्हणटा उपरांत तुवें कितें करूंक जाय तेतून सोसून कर भयणीनो बहुत बरो संदेश आज आमकां एक वास्तवीक जिवीत जियोवंक जे कितें आमी वाचता जे कितें आमी नियाळ करता तें आमी जियोवंक आसा आनी हर एक दीस आमी जियेतना आमकां जाय तितले कश्ट जाय तितली पंतमान आमकां मेळटले आनी प्रत्येक जाण ह्या काळार या कोविड-19 या पॅन्डेमिक या काळार आमी आसा आनी हर एक दीस आमकां पंतमाना हर एक दीस आमकां कश्ट आसा हर एक दीस आमी पळोवंक आसा हर एक दीस आमच्या कुटुंबाक आमी सांबाळूंक आसा धाकट्या नर्सां आनी मुखेली तांकां हर एक दीस दुबळ्या लोकांक मेळोवंक आसा आनी ह्या वेळार केवल आमी शर्माव दिवन केवल आमी भाशणां दिवन केवल आमकां तुमकां बरें जातलें तुमी मागा म्हूण सांगून आमी वगेत बसूंक जायना आमचे तितले प्रयत्न आमी करूंक आसा आनी फाटल्या दिसांनी आमी जायते याद धर्म भयणी आमचे लायक मुखेली जायते प्रयत्न आमी आयल्या आनी खंडीत जावन आमचे प्रयत्न आमचे श्रम आमचे काम देवान तें पळयलां आनी आमकां आमच्या कामाक तो खंडीत जावन प्रतिफळ दितलो जर तर आमी करूंक सुकल्या तर आणखी जायते आमकां अवकाश आसात आमचे त्राण आमचे मन आमचे काळीज हें सगळें आमी सांगता घालून सुम्या खातीर आमी वावर करया जर तर खालतेपणान सुम्या मुखार येता तर सोम्या म्हाका तुजी खुशी करूंक म्हाका फोव कर सोम्या हांव तुजे मुखार दिगेर पडटा म्हाका तूं त्राण दी म्हाका बळ दी तुका खुशी आकर म्हाका हें त्राण दी म्हाका हें चल दी म्हाका हें कुमोग करूंक वा सेवा करूंक प्रेरण दी म्हूण आमी मागलें तर खंडीत जावन सुमिताचे हात आमकां विस्तरून म्हणटलो बाबा भयणी पुता दुवे वस तुका हांव धैर्य दिता तुका हांव त्राण दिता तुका हांव इन्स्पिरेशन तुका हांव प्रेरण दितलो आनी अशें खंडीत जावन आमकां सुमी आमकां कुमोग करतलो आमकां धैर्यान भरतलो आमकां प्रेरण दितलो आनी अशें तेंच आयचे युक्रिस्तीक प्रार्थना मुखांतर आमी तेंच मागया युक्रिस्तीक प्रार्थना वेळार सुम्याची कूड सुम्याचें रगत आमी संभ्रमता थंयसर तो ब्रेड थंयसर आसलो तो उंडो तो आमी म्हणत आसतना ताची कूड जावन ती बदलता थंयसर तें रगत तें वायन आमी अर्पिताना तें वायन जावन तें रगत जावन तें बदलतलें आनी सुन्याचें रगत आमच्या खातीर दिल्लें तें वारयल्लें तें आमकां एक प्रेरण जावन आसा तर ह्या प्रेरणा मुखांतर आमी आमचें जिवीत जिवचें प्रयत्न करया भयणीनो म्हज्यानी तुमचें हें बलिदान सर्व पवित्रदार देवबापाक मातसरें जावन मागात सर्वेश्वरा प्रसन्न जावन आमच्या वाखाणण्याचो यश मानून घे ह्या यज्ञा वरवीं आमची अंतस्करण शुद्ध कर आनी अशी तुका मानता तसली जावन आमच्या खालचाची भक्ती हें मागता तुज्या पुता जेजूचे नांवें आमेन सर्वेस्वर तुमचे सोवे आसो आमची काळजां उबारुया सर्वेस्पराक आमच्या देवा
दिन वास्तुया सर्वेश्वरा पवित्र बाबा सर्व पदवेदारी ससनाच्या देवा सर्व खाणी आणि सर्व तई आम्ही तुका दिन वाचून खावो हो काही दवी ती स्वाणी आमच्या फायदे असो तुझ्या मोगाच्या तुतावरवी मनुष्य पवित्र असले तसे सुवर्णी नव्यान आमकां तुझ्या सत्याची केली ह्या खातीर सगळी रचना आनंदान करता तुझी सेवा पृथ्वी तुका वाकणता तारण मेळलेली तुझी परजा सगळ्या एका काळजात तुका दिन वाचता तुझ्या संता भक्तांची सभा देखून सगळ्या देवतां संगाती संतोषान आमी निरंतरी तुझी स्तुती गायता बाबा करोस तू पवित्र तू सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्र आत्म्यान धरून हे तरी पवित्र कर आम्ही मागताव जाऊ की आमच्या सुन्याची ख्रिस्ताची कूड आणि रगत आपले सुशेन स्मरण सुख विचारली ताणे उडो घेतलो तुका दिन वाचून तो म्हटलो तो आपल्या आशिषांक दिलो आणि म्हणे हो तुम्ही सोमेस घेयात आणि खयात ही मुजी कूड तुमचे बसो समर्पणचे त्याच बरे जवान तसने काळस घेतली तुका नव्यान वाचलो की आपल्या आशिषांक दिले आणि म्हणे तुम्ही सुमेस घेयात आणि हांचे पियेयात ही म्हज्या रक्ताची खास नव्या दिसासनीक कराराची रगत पातकाचे बॉक्साने मेळच्या तुमचे बसपले सुमेस मनूच्या बसो त्या बरोबरने हे म्हज्या उगडासाक करात बाबा तसो परगट होया Gesù जीवन साला Gesù नव्याने करो Gesù मेरो Gesù जीवन साला Gesù नव्याने करो बाबा जेसूच्या मरणासाठी पुनर्जीवनपणास मी भक्तीपूर्वक उदास करता आणि हो जीवित असो म्हणतो आणि ही सर्वांची खास तुका समर्पित हाव तुझ्या मुखार येवंक आणि तुझी सेवा करू आमकां फावो केले देखून वाचता आणि जेजूची पुण्य कसं हांव समेस्ता पवित्र आत्म्या वरवीं एकठांय कर म्हणून नम्रतेन मागता सर्वेस्परा आख्खे पृथ्वीचे विस्तारलेले तुझे पुण्य समेस उदास कर आणि फ्रांसिस आमच्या वागेवन बाबा पेद्रो पावलो आमच्या गोडी बाबा आणि सगळ्या याजकी वर्गा बराबर तिका प्रतिमोगात वाडे पुनर्जीवनपणाचो बरो सुदरून मेळ्या त्या आमच्या भाव भयणीची काकुळत कर तांकां आणि तुझे सेवेत मेल्या सुमेस्ता तुझे बरजडीत कामण पळोवंक फावो कर आम्हा सुमेस्ताची दया कर म्हणून मागता आमकां बरी देवाच्या मायेचे नाती भगवान जुझे सुपती भगवान दत्ता सान फ्रांसिस सान क्लारा
आणि सर्व काही तुका मानवल्यान त्या सगळ्या भक्तां बराबर सस्न तुका आमकां वांटोवदी तांचे सांगता तुझी महिमा आमकां कर जेजू क्रिस्ता तुझ्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्रत्वाच्या एकपणान सर्ववेदार बापा सर्वज्ञ आणि वैभव तुका ससनाच्या ससना. आमच्या सुंदराची आज्ञा मनात धरून तांणी सृष्टी केली ते प्रार्थना देवावर करूया. आमच्या बाबा सर्वनीच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज संखाय, तुझी खुशी इस्तेता जाता तशी संसारात जावं. आमचो दिसपट्टो घास तांदी आणि आमची सुखवेल्या शिता तशी आमची पातकां बगोस आणि आमकां ताणें करूंक दिनाका पूण वायटांतल्यान आमकां निवार. सर्वेश्वरा सर्व वायटांतल्यान आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत समज आमकां दी. सर्वेचे भाग आणि आमच्या सुंदर जेजू क्रिस्ताची येणे बरोबर शक्तीतल्यान आमकां तुझे उदार कापडीतील सर्व भक्तांनी सुरे आणि सर्व आकांतांचे वाटे. सोम्या जेजू क्रिस्ता तुवें तुझ्या धर्मतामुळे तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या भक्ताचे न्ही सोम्या पण तुझ्या खूब सभेच्या आवडते दीस घाल आणि तुझ्या खुशी प्रमाणे तिका शांती दिने पोटात सांभाळ. तुझी येताय आणि रसभर येताय ससनाच्या ससनाक. सोम्याची शांती सदां काल तुमचे सोम्या असो माया बसकृत जावन एकामेकाक शांती दिया. पळया ही जमाची देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती तर ह्या शेळीच्या जीवनात आपल्याला ती सर्व सुभागी. Bye.
प्रार्थूया. दयाळ बापा, तुझ्या पुताच्या अमोली कुडी रक्ताच्या जेवणात तू आमकां तुझ्या जिवान नवी करताय. परतून परतून ह्या जेवणात भक्तीन वांटो घेवन ससनाचे सुख आमकां खात्रेन मेळावशी कर. हे आमी मागता जेजू क्रिस्त आमच्या सुमया वरवीं. सर्वेस्पर तुमचे सोवे आसो. सर्व पवित्र देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचे आशीर्वाद घालो. ओसोनियात क्रिस्त देशांत आणि मोगान तुमकां धाडटा. Bapak Putra Puri Terkasih Amin.